ॐ विष्णु अष्टोत्तरशतनामवलिं पूजा ॐ विष्णवे नमः ॐ लक्ष्मीपते नमः ॐ कृष्णाय नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ गरुडध्वजाय नमः ॐ गु परब्रह्मणे नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ दैत्यकान्ताय नमः ॐ मधुपतवे नमः ॐ ध्यवाहनाय नमः ॐ सनातनाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ सुधाप्रदाय नमः ॐ माधवाय नमः ॐ पुण्डरीकाक्षाय नमः ॐ स्थितिकार्ते नमः ॐ परात्पराय नमः ॐ वनमालिने नमः ॐ यज्ञरूपाय नमः ॐ चक्रपाणये नमः ॐ गदाधराय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ केशवाय नमः ॐ हंसाय नमः ॐ मुद्रमदनाय नमः ॐ हरये नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ पराब्रह्मजनकाय नमः ॐ कैटवासुरमर्दनाय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ कामजनकाय नमः ॐ केशकायने नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ शेषशैनेन नमः ॐ पंचजन्यदराय नमः ॐ श्रीमथे नमः ॐ जा शार्जपानये नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ पीताम्बरधराय नमः ॐ जगत्कार्ये नमः ॐ सूर्यचन्द्रविलोचनाय नमः मत्स्य ॐ मत्स्यरूपाय नमः ॐ कूर्मतनवे नमः ॐ क्रोधरूपाय नमः ॐ नृकेसरिणे नमः ॐ वामनाय नमः ॐ भार्गवाय नमः ॐ रामाय नमः

ॐ कपिलाय नमः ॐ ध्रुवाय नमः ॐ दत्तात्रेयाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ मुकुन्दाय नमः ॐ उदादिवासनाय नमः ॐ श्रीनिवासाय नमः लक्ष्मीप्रियाय नमः ॐ प्रद्युम्माय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः श्रीवत्सकौस्तुभदराय नमः ॐ मुरारतये नमः ॐ अदोक्षजाय नमः ॐभाय नमः ॐ रूपधराय नमः ॐ सङ्कर्षाय नमः ॐ ऋवे नमः ॐ क्षीराब्धिशैने नमः ॐ भूतात्मने नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ गजेन्द्रवरदाय नमः ॐ त्रिदात्मने नमः ॐ भूतभावाय नमः ॐ श्वेताद्विमसु वसुहस्ताय नमः ॐ सूर्यमण्डलाय नमः ॐ मध्यगायाय नमः ॐ सनकादिकमुनिध्येयाय नमः ॐ भगवते नमः ॐ शङ्करप्रियाय नमः ॐ नीलकान्ताय नमः ॐ दाराकान्ताय नमः ॐ वेदात्मने नमः ॐ बदारयाय नमः ॐ जन्मभूमिपादपद्माय नमः ॐ तं प्रभवे नमः ॐ स्वभुवे नमः ॐ गणश्यामाय नमः ॐ जगत्कारणाय नमः ॐ अव्याय नमः ॐ भू बुद्धावताराय नमः ॐ शान्तात्मने नमः ॐ लीलमनुषविग्रहाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ विरडाडृपाय नमः ॐ भूतभविष्यभवत्सभवे नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ देवदेवाय नमः ॐ प्रह्लादपरिपालकाय नमः ॐ अष्टोत्तरशतनामवलिं पूजान् समर्पयामि ज्योति पक्षर्ज्योति परा ज्योतिर्ज्योति स्वयं ज्योति नीराजनं समर्पयामि